नाज़रीन आदाब, शोबे खबर की खुसूसी पेशकश हालात हाज़िरा में आपका खैर मकदम है। मैं हूं आपका मेज़बान फैयाज़ अहमद फैयाज़। नाज़रीन, आप जानते हैं कि हम दूरदर्शन न्यूज़ के इस खुसूसी शो के ज़रिए से मुख्तलिफ किस्म की इंफॉर्मेशन आप तक पहुंचा देते हैं, जहां हम आपको सेहत खिदमात, तालीम और दीगर शोबों के हवाले से बाखबर करा देते हैं। वहीं हम अक्सर बेशतर सरकार के उन स्टेप्स, सरकार के उन इकदामात के हवाले से आपको बता देते हैं जो सरकार आवाम की बेहबूदी के लिए उठा रही है। गुज़श्ता 1-2 महीनों में हमने मुख्तलिफ महकमों के हवाले से बात की। आज आपको इंतज़ार होगा कि आज किस मौजू पे बात होगी। जी हाँ, आज हम एक ख़ास मौजू पे बात करेंगे। आज का मौजू बहुत ही इंटरेस्टिंग है, जबकि हम यूं कहें कि सिर्फ इंटरेस्टिंग ही नहीं है बल्कि बहुत ही अहम है, बहुत ही लाजमी है। हमारे आज के इस प्रोग्राम का टाइटल है हेल्पिंग द पेशेंट इज वर्शिप। इस सारी चीज़ानान जागर इसे किस बीमारस मदद करो सच्चाक इबादत तक अकिस बीमारस मदद करनुक क्या सूरत हाल ये जम्मू कश्मीरस मज कित अकिस बीमारस मदद करान। यह मदद है कि प्रत अख इंसान करित, चाहे सो सेहत शोबस सत युस ति का नफर वाबस्तु छु, सो हेक्के अमिस बीमारस अथ रोट करित। अगर गरस मज बस 5 छ, तिम ते हकन अमिस गरस मज अमिस बीमारस अथ रोट करित। यानी अस सारनी पे फर्ज आयद जे अमिस बीमारस करो अथ रोट, अमिस करो मदद, तो युथ अस ते अल्लाह ताला जल्ल शानहु राजी रोज, तो अमिस बीमारस ते मेल राहत, तो सानन दिलन ते मेल सुकून। क्या सूरत हाल छ, कित कन हेको मदद करित, अमि खतर छ असे आज पन्निस यथ स्टूडियोस मज एक खास पैनल को हमने यहाँ पे मद्दू किया है। और जिस वक्त हमने इस सब्जेक्ट के हवाले से बात की, सोचा इस सब्जेक्ट के हवाले से, हमारे जहन में अगर हम डॉक्टर्स के हवाले से बात करते हैं, एक नाम आया, वो नाम है प्रोफेसर सनाउल्लाह कुच्छे साहब। आप सब जानते हैं कि प्रोफेसर सनाउल्लाह कुच्छे साहब मारूफ ऑन्कोलॉजिस्ट है और ये साबिक सरबराह और फाउंडर रहे हैं शोबे रेडिएशन ऑन्कोलॉजी SMHS GMC श्रीनगर। प्रोफेसर सनाउल्लाह कुच्छे साहब, आपका वेलकम है हमारे शो में। शुक्रिया। इनके साथ तशरीफ रखे हुए हैं यह जनाब फारूक अहमद भट्ट साहब, जो एक नामवर समाजी कारकुन है, बहुत सारी खिदमात अंजाम दे रहे हैं। यहां पे अगर आप इस वक्त देखेंगे जो हमारे यहां पे हॉस्टल्स हैं, जितने भी श्रीनगर में एसोसिएटेड हॉस्टल्स हैं, SMHS है, स्कीम्स है, या LD हॉस्टल है, या उसके बगैर भी बाकी हॉस्टल्स हैं, इनकी खिदमात इस वक्त वहां पे मुहैया की जा रही है। वन कित के हेको अकिस मदद करित अकिस बीमारस, अमुक करो आगाज। प्रोफेसर सनाउल्लाह कुच्छे साहब, तोह निश यछो अथ सब्जेक्टस पे जानून, चूंकि यम सात तोह निश कह बीमार यवान छु हज, तुहुंद गोडनुक लफ्ज तमिस आसान अमिस बीमारस बुथिस कुन वुचित सेठा अख स्माइल त्रयित, यदि जन हु बीमार आसान छु हज, वन सा जिगरा कतिस टाइमस मज गसक ठीक गसुन। तो क्या बासान ये अख डॉक्टर कर अमि किस्मच कथ अमिस पेशेंटस सत, तो अम सिंदिस दिलस कम किस्मुक राहत वाति, तो अत कथ कुन अत पे क्या छु यसान वन? शुक्रिया। यु जन बेसिकली अगर अस निमो, चाहे कैंसर पेशेंट निमो या कैंसर वाला युस ति कह तकलीफ छु, डॉक्टर छु आसान अख होप गिवर, यानी यह अख उम्मीद अख दिवान पेशेंटस। यम सात कंस नफरस तकलीफ छु गसान, कह ति तकलीफ गस्तन सह, तो अमिस अख उम्मीद आसान वाबस्त गोड़ खुदा सबस सत, तो तम पे डॉक्टर सबस सत। बिल्कुल। तो युस जन डॉक्टरी पेश छु, परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर। इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मोटिवेशन। अगर आपको फोकस करना है तो पहले डीप फोकस होना सीख लीजिए। सिर्फ
परीक्षा के अंक ही जिंदगी नहीं है। हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे एग्जाम वॉरियर्स का हौसला। परीक्षा पे चर्चा 2023 देखिए डीडी न्यूज और सभी सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स पर 27 जनवरी सुबह 11 बजे से। चलो जल्दी रिचार्ज करो। ये क्या किया? मैच तो गया। पेमेंट कैसे करेंगे? टोकनाइज कार्ड से। टोकन? हाँ, ऑनलाइन पेमेंट के लिए आरबीआई लाए हैं टोकनाइजेशन। एक बार कार्ड डिटेल्स, ओटीपी, सीवीवी डालकर टोकन जनरेट कीजिए। कार्ड भी महफूज और बार बार डिटेल्स भरने की नो झंझट। वही सहूलत, ज्यादा हिफाजत। ऑलराउंडर। वो कि मैं। आरबीआई कहता है कि जानकार बनिए, चौकन्ने रहिए। परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर। इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मोटिवेशन। अगर आपको फोकस करना है तो पहले डीप फोकस होना सीख लीजिए। सिर्फ परीक्षा के अंक ही जिंदगी नहीं है। हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे एग्जाम वॉरियर्स का हौसला। परीक्षा पे चर्चा 2023 देखिए डीडी न्यूज और सभी सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स पर 27 जनवरी सुबह 11 बजे से। चाहे डॉक्टर ٲسِن, पैरामेडिकल ٲسِन, नर्सिंग स्टाफ, टेक्नोलॉजिस्ट्स, मेडिकल असिस्टेंट्स, इवन फार्मासिस्ट्स, ठीक यमन सारे पे चीज यम ते साथ पेशेंटस वुचान ऑटोमेटिकली सो सिंपैथी गसान क्रिएट जी कि यूजन या तो आगो सिंपैथी ब्या बेस वन एम्पैथी। एम्पैथी को ये पन पान त्रावान पेशेंट सज जाए। नंबर बेड नंबर 7 पे 50 वोर नफर अम्स ट्यूबरकुलोसिस या अम्स खुदा रचन लंग कैंसर या अम्स बे तकलीफ युस जन डॉक्टर्स गि बासन या नर्स यह बह अत पेशेंट अतन बेडस पे ये साथ यह बासान कि यह बुई ऑटोमेटिकली अमिस गसान लव अमिस बासान जन बह पन्नस पानस हैंडल करान। ये साथ पेशेंट वन मे ग्रोह निगलावन सत मे लगान ये मे पूर बासान कि युस जन डॉक्टर या इवन नर्स सर कह अमिस बासान जन मे अम साथ लगान ये सो यह नंबर अम सत अम सत पेशेंटस कॉन्फिडेंस गसान डॉक्टरस पे कि यह हेकान मोन अंडरस्टैंड कर अमिस मे अंदर तकलीफ मे पेन यह हेकान सह बराबर यह कर तो नतीज क्या नारान यह त्रावान पन पान अमिस डॉक्टरस पे अम पे यह सोचान कहें यह सोचित यह तुम वो मतलब युथ हसा पेशेंट आ फैमिली मेम्बर हेकन अमिस हेल्प कर अमिस सोरे मशिद गसान अमिस फादर मदर सिस्टर ब्रदर हुसा एवर अमिस अमिस सोरे गसान पे डॉक्टर अम पे एंड यह डॉक्टर सुंद अप्रोच यह बनान कम्युनिकेशन विद अटेंडेंट्स तिक अल्टीमेटली यह वातान पेशेंट अक पक अटेंड पन अटेंडेंट हुसा एवर अमिस फैमिली मज सहुंद सपोर्ट अमिस ऑटोमेटिकली गसान यह अंडरस्टैंडिंग पेशेंट एंड डॉक्टर अंडरस्टैंडिंग यह गसान अटेंडेंट एंड डॉक्टर अंडरस्टैंडिंग तम सत कॉन्फिडेंस गई डेवलप यह कॉन्फिडेंस पत मेंटेन कर थ्रू आउट कोर्स ऑफ डिजीज यह इम्पोर्टेंट इस प्रोफेशनल यह इम्पोर्टेंट अमिस खतर मेंटेन कर सी वो अगर मे रोदमुत 92 पे रोज बह कैंसर सत वाबस्त डिपार्टमेंटस मज तो मे वो कि अराउंड 45% 45% कैंसर तम बिल्कुल ठीक गसान ब्रोट गसान 33% ठीक मगर ये पे पतम 10 वरी गई 20 वरी टारगेटेड ट्रीटमेंट्स आए नई ट्रीटमेंट्स आए नाउ इट हैज गॉन टू 45%। गो 55% पेशेंट तोत मरान यम पेशेंट मरान हम गई 65% गई ठीक तम गई 100% ठीक तिमन कहीं तह टेंशन दे आर 100% ओके तम रूटीन वर्क पानी करान मगर यम 55% ठीक गसान सह क्राइसिस
تکیاز تمن چھ اخ سٹیج اخ یوان گۄڈنیتھ چھ ہاسپٹلس مز تمن ٹریٹ کران ہاسپٹلس مز ہیکو نہٕ پیشنٹ 2 ؤرین 3 ؤرین پتہ تھٲیِتھ أسۍ کنٹینیو کینٛہہ صحیح بات ہے الٹیمیٹلی چھُ پیوان اَسہِ یہِ گرٕ کرُن ہاسپس کیر یتھ أسۍ ونان چھِ اور یہِ چھُ اٹینڈنٹس فیملی آف دی پیشنٹ یم زن أمِس تتہِ ڈیل کران چھِ چونکہ ڈاکٹر پروفیسر ثناء اللہ کچے صٲب تۄہہِ ووٚنوُ زِ أکِس ڈاکٹر سُنٛد کیٛاہ رول چھُ ناظریٖن محترم تُہۍ روٗزِو بالکل لگاتار یہِ سون یہِ پروگرام بوزان حظ وٕچھان حظ یہ بڑا امپارٹنٹ بڑا سینسٹو سبجیکٹ یہ ڈاکٹر صٲبن فرمو کہ أکِس ڈاکٹرس کم خواہشات گژھن آسٕنۍ تٔمِس منٛز کۄس کیفیت گژھِ پٲدٕ سپدٕنۍ ییٚمہِ ساتہٕ تٔمِس نِش پیشنٹ واتہِ تہٕ تمہِ پتہٕ یِم زن اٹینڈنٹس چھِ گرِکۍ بٲژ چھِ حظ تمن پٮ۪ٹھ کم فرٲیض چھِ تتھ پٮ۪ٹھ تہِ کرو أسۍ کتھ جناب فاروق احمد بٹ صاحب چونکہ ہم دیکھتے ہیں کہ جو یہاں پہ ایسوسیٹڈ ہاسپٹلز ہیں ایسوسیٹڈ ہاسپٹلز میں آپ کی خدمات ہے تو چھو تاتی پنی خدمت انجام دیوان چونکہ جب ایک پیشنٹ گھر سے نکلتا ہے ہاسپٹل میں جو ہی ایک پیشنٹ یا اس کے اٹینڈنٹس اپنے قدم رکھتا ہے اس کو مدد کی ضرورت پڑتی ہے تمس مدد چیز ضرورت پیوان گوڑے چھو آسان اس وچھان ہسپتالس مزن ٹکٹ ہے ات کن آسان پیشنٹ یا اٹینڈنٹ پکان یہ ونتو جناب یہ وارڈ کتن چھو یہ کتن چھو یہ چیز کو امس اتی ضرورت ہے تو جو اب آپ کی خدمات ہے کس طرح کی خدمات ہے بہت شکریہ فیاض صاحب کہ اس تھمت کم از کم 50 یم زن والنٹیئرس یا ایمپلایڈ مختلف سری نگر ہاسپٹلس مز سکمز جے وی سی بیٚیہِ ایسوسیٹ ہاسپٹلس مز تر مجھے نفر تھمت یم زن ایمپلایڈ تہ 50 نفر کہ کن سات ایمرجنسی آسان یا کن سات عام ات مز تھم فیسلٹی ویل چیئرز تھم ان ہنڈرڈس بیٚیہِ تھم ٹرالی پیشنٹ ٹرالی بیٚیہِ ایمبولینس تھمژ ایمبولینس لگ بھگ 14 ایمبولینس تھم زن اویلیبل آسان کن سات پیشنٹ ڈسچارج کرن کہ واریاہ پیشنٹ کن سات پنہ امس اگر آسان کاسٹلی گٲڑۍ تہِ آسہِ أمِس 10 لچھ مگر تتھ سٹرکچر آسان لگٲیِتھ کہیٖنۍ کہ اَسہِ چھِ سروس تھٲومٕژ راؤنڈ دی کلاک ہاسپٹل پہ ہاسپٹلس تان تہِ اگر آسہِ پتہٕ ڈسچارج تہِ گژھان چھُ خاص کر بون اینڈ جوائنٹ ہاسپٹلس منٛز چھِ آسان تتہِ چھِ آسان واریاہ یِم آرتھوپیڈک پیشنٹ آسان چھِ یِم چھِنہٕ کمفٲرٹ یِوان بیٚیہِ کُنہِ گاڑِ منٛز یتھ سٹرکچر آسان چھُ تہٕ یِم تھاوان چھِ أسۍ مطلب تہٕ تمہِ باوجوٗد بیٚیہِ تہِ چھِ أسۍ کران کہ اگر کانٛہہ چھُ کانٛہہ آی سی یوٗ یس منٛز آسان یا کانٛہہ چھُ آسان اتہ پیشنٹ یُس زن کیٛازِ میڈیکل ساینس گوٚو واریاہ ایڈوانسڈ آز برونٛہہ آسان مطلب یِتھ کٔنۍ آز گوٚو واریاہ آز چھُ جی بی ایس چھُ اکھ سُہ تٔمِس چھُ آی وی آی جی لگان تِمن چھُ لگان اکھ یِمن چھُ 5 دۄہن منٛز آسان سُہ 2 لچھ رۄپیہِ لگان مگر یہِ چھُ فُلی مطلب ٹریٹیبل ڈِزیٖز چھِ آسان تہٕ یتھ منٛز چھُ آسان چوٗنٛکہِ گورمنٹن کٔر واریاہ کٲم یُس زن آیوشمان بھارت چھُ واریاہ چھِ اتھ منٛز تہِ کٔر کٲم تہٕ أسۍ تہِ چھِ کران اَسہِ تہِ چھُ تمام ڈاکٹر صٲب رٲبطہٕ آسان چھِ اَسہِ تِم چھِ اَسہِ کال کران کہ ییٚمِس پیشنٹس چھُ پراگنوسس ٹھیٖک ییٚمِس کٔرِو تُہۍ أمِس یُس زن أمِس ٹریٖٹمنٹ چھُ اتھ منٛز کٔرِو تُہۍ ہیلپ تہٕ یہِ چھُ آسان دۄہس اَسہِ لگ بگ 5 to 6 پیشنٹ یِوان یِم زن ایمرجنسی منٛز چھِ آسان یِم چھِ اَسہِ نِش یِوان تہٕ یِمن أسۍ میڈیکل اسسٹنس کران چھِ تہٕ امہِ باوجوٗد چھِ اَسہِ لگ بگ 1500 مریض یِمن لایف کنزیومنگ ڈِزیٖز چھِ ڈایبٹک چھِ رینل فیلیر چھُ کرونک کینٛہہ ڈِزیٖز چھِ ہارٹ ڈِزیٖز چھِ یِم چھِ أسۍ رجسٹٲرڈ چھِ اَسہِ تہِ چھِ یِمن چھِ أسۍ باقٲعدٕ ریگولرلی میڈِسن پرووایڈ کران منتھلی بیسس پٮ۪ٹھ کران پرووایڈ میڈِسن اَسہِ ؤنۍتو جناب فاروق احمد بٹ صٲب اَسہِ چھُ ییٚتہِ وٕچھ حظ گۄڈنیٚتھٕے چھُ اَسہِ SMHS ہسپتال یتھ زن أسۍ ایڈمِٹ ونان چھِ حظ دوٚیِم چھُ اَسہِ اَتہِ چھِ تُہٕنٛز خدمت حظ سِکمٕز چھُ حظ سِکمز ورٲے بیاکھ LD ہاسپٹل چھُ حظ تہٕ بیٚیہِ چھُ حظ JVC چھُ حظ تہٕ امہِ ورٲے چھُ بون اینڈ جوینٹ تہٕ یُس زن چیسٹ ڈِزیٖز ہاسپٹل تتہِ چھا تُہٕنٛز خدمت چلڈرن ہاسپٹل تہٕ چیسٹ ڈِزیٖز CD ہاسپٹل چھا خدمت کِنہٕ وٕنہِ چھنہٕ نہ وٕنہِ چھنہٕ تتہِ چھنہٕ کِہیٖنۍ تہٕ مطلب البتہ أسۍ چھِ رٲبطس منٛز أسۍ چھِ تتہِ دِوان تِمن ویٖل چیر یا ٹرالی یا کُنہِ ساتہٕ چھِ کال یِوان اَسہِ تِمن تِم چھِ کال کران کُنہِ ساتہٕ ایمبولینس بکار یا میڈِسن بکار کینٛہہ مطلب اَسہِ چھِ تِمن سۭتۍ رٲبطہٕ آسان ہر کٲنٛسہِ ڈاکٹرس سۭتۍ رٲبطہٕ آسان تمہِ سۭتۍ ییٚمہِ ساتہٕ تِمن کانٛہہ اوترٕ اوس ڈاکٹر نویٖد صٲبن کوٚر اَسہِ کال کہِ پیشنٹ اکھ اوس نٮ۪بر نیُن تہٕ اَسہِ دِژ تٔمِس ایمبولینس کٔر پرووایڈ اَسہِ تہٕ یِمن سۭتۍ چھِ رٲبطہٕ آسان یِمن ییٚمہِ ساتہٕ تہٕ ضوٚرتھ کینٛہہ چھِ آسان یِم چھِ کال کران اَسہِ تہٕ یہِ سٔروِس چھِ راوُنڈ دی کلاک یُس زن ہاسپٹلس منٛز سٔروِس چھِ آسان یِم چھِ راوُنڈ دی کلاک تتھ منٛز چھُ نیبلایزر تھوٚومُت چھُ پٔتمہِ لٹہِ کووِڈس منٛز تھٲے اَسہِ آکسیجن سلینڈر تھٲیِتھ یِتھ کٔنۍ تھٲے تہٕ أسۍ چھِ کران یِمن اسسٹنٹ یِم زن ڈاکٹر صٲبس چھُ آسان کانٛہہ چیٖز یِم زن آلریڈی چھِ کٲم کران اَسہِ چھُ مےٚ چھُ بہٕ چھُس ونان یہِ کتھ وثوٗق سان کہِ اَسہِ چھُ پراوُڈ یِم ییٚتہِ ڈاکٹر کٲم کران چھِ یتھ حالتس منٛز چوٗنٛکہِ یِم چھِ شاین کران نیبر تہٕ
یم چھ پنن مے چھ وچھن واریاہ ڈاکٹر زن پننہِ چند مز تہ کران چھ تو پتہٕ پیشنٹ کیئر خٲطرٕ چھ مطلب یہ کران تتھ استعمال تہٕ أسۍ تہِ چھِ رٲبطہٕ روزان مطلب کہ وٕنہِ اوس راتھ مےٚ ڈاکٹر صٲبہ کران فون تِمو چھُ واریاہ اِکوِپمنٹ کوٚرمُت ڈونیشن کوٚرمُت پتہٕ اوس معموٗلی اکھ چیٖز پرٕ تِمن سکریٖن مطلب اٹس اے پیٹی تھنگ تہٕ مےٚ ووٚن تٔمِس بہٕ سوزے صُبحن کیازِ مےٚ دوٚپ پیشنٹس چھُ گژھان تکلیٖف کہِ مطلب ہے لیڈی چھِ یِوان پیشنٹ یہِ چھُ سکریٖن یہِ چھُ معموٗلی چیٖز اکھ تِمو کوٚر کال تِمو زورمُت سُہ تہٕ أسۍ کرو یہِ سا یہِ چھِ أسۍ پرووایڈ کران تہٕ یہِ چھُ راوُنڈ دِ کلاک اَسہِ فیسلٹی آسان. جی جناب فاروق احمد بٹ صٲب چونکہ تۄہہِ دِژو زانکٲری ناظریٖن محترم أسۍ یژھو تۄہہِ یوٚتانۍ یتھ سیشنس منٛز زٲنۍ اَسہِ یہِ کتھ زِ اگر تۄہہِ ہسپتال گژھُن پیٚیہِ SMHS آسہِ خدا نخواستہ یا سکیمز آسہِ LD ہاسپٹل JVC بوٗنین جویِنٹ یا چلڈرن ہاسپٹل یِم چھِ تِم ایسوسیٹڈ ہاسپٹل سرینگرس منٛز ییٚتٮ۪ن زن امہِ قٕسمٕچہِ یعنی اگر کانٛہہ غریٖب پیشنٹ چھُ آسان تٔمِس چھِ مدتٕچ ضروٗرت تُہۍ ہیٚکِو تتہِ کٲنٛسہِ تہِ ؤنِتھ کہِ غریٖب پیشنٹس کتھ جایہِ چھِ مدد کران چاہے تٔمِس اگر اِوٕن ٹرانسپورٹ تہِ ضروٗرت آسہِ یِم زن ونان یِمو فرمو زِ یِمن نِش چھِ ایمبولینسز حظ یا ویٖل چیر ضروٗرت آسہِ یا تمہِ ورٲے بدل کانٛہہ خدمت ضروٗرت آسہِ یِتھ کٔنۍ یِمو ووٚن کہِ لایف کنزیوٗمِنگ ڈرگس وغیرہ تہِ چھِ یِم واریاہن پیشنٹن دِوان حظ تہٕ امہِ قٕسمٕچ خدمت ہیٚکِو تُہۍ تتہِ حٲصِل کٔرِتھ حظ. ڈاکٹر ثناء اللہ کُچھے صاحب 2 سبجیکٹس پہلا سبجیکٹ جو ہم نے بات کی کہ آپ کے ساتھ ہم بات کریں گے کہ جو اٹینڈنٹس ہیں ان پہ کیا فرائض ہیں لیکن ایک اور بات ہمارے پاس جو سامنے آ رہی ہے وہ ابھی جو جناب فاروق صاحب نے بات کی انہوں نے کہا کہ ڈرگس کے حوالے سے لائف کنزیومنگ ہم نے اکثر بیشتر آپ کے پاس آ کے اور جو مطالعہ ہے جو باقی مطلب ہم نے ریسرچ کیا ہے پیشنٹ سے ہم نے بات کی ہے آپ نے بھی اپنا جو آپ کا ٹرن تھا سروسز کے دوران بہت سارے ایسے پیشنٹس ہیں جن کو آپ نے مدد کی ہے چاہے دوائی کے ذریعے سے چاہے باقی چیزوں کے ذریعے سے. ایک پیشنٹ کو اس طرح سے مدد کرنا دیکھیے ڈاکٹر کے پاس سب سے پہلے ایک ایسا یہ ایک آتا ہے کہ جن کو ہم ریپرزنٹیٹیوز کہتے ہیں جو میڈیکل ریپرزنٹیٹیوز ہوتے ہیں وہ دوائی دیتے ہیں تم سیمپلز وغیرہ دِوان حظ پتہ أمس ڈاکٹرس نش سیمپل روزان حظ کس طرح سے ان کا استعمال کرنا چاہیے اس کی تھوڑی سی وضاحت. بیسیکلی جو اپنے کرنٹ ڈپارٹمنٹ میں ہم ہیلپ کرتے تھے پیشنٹس کا اٹ واز اسٹارٹیڈ ایز اے میڈیکل ریپرزنٹیٹیو سے ہی ہم نے اسٹارٹ کیا جی تو وہی ان سے ہم سیمپلز لیتے تھے پیشنٹ سے ریپرزنٹیٹیو سے اور ان کو کلیکٹ کر کے پھر کنسرن جو جس بھی پیشنٹ کو لگے گا وہ اس کو دیتے تھے ہم جی. لیکن اس سے ایک وی گاٹ اے تھاٹ کہ کیوں نہ ہم ایک آرگنائزڈ طریقے سے یہ کریں. بہت اچھی بات. سو دین ان دنوں تھوڑا گورنمنٹ کے ساتھ میرا یہ رہا تھا تو انہوں نے دے گیو می 1 crore پر ایئر 1 crore دیتے تھے وہ HOD ریڈیو کالج اس کا ہوتا تھا ممبر سیکرٹری تو ڈرائنگ اینڈ ڈسپرسنگ جیسے اسی کی تھی وہ دس تھنگ سو اکاؤنٹس آفیسر اینڈ دس تو اس میں ہم کیا کرتے تھے کیونکہ جو بھی پیشنٹ کینسر پیشنٹ تو ہمیں پوری طرح سے پتہ چلتا ہے کہ اس کا حال کیا ہے مطلب یہ کس لیول پر ہے بلو پاورٹی لائن ہے مڈل انکم گروپ میں ہے یا اپر کلاس میں ہے تو ہم نے جو دیکھا ہے یہاں پر اباؤٹ 40% پیشنٹس بلو پاورٹی لائن ہے سو ریسٹ آف دی پیپل آر ان دا مڈل دس انکم گروپ تو کچھ 2-3% پیپل دے آر ان دا ہائی انکم گروپ جو زیادہ تھرسٹ ہے BPL اور مڈل ان اور کینسر کا ایک کرائسس ایسا ہے یہ سب کو پتا ہے کہ ٹریٹمنٹ اس کا بہت کاسٹلی جیسے فاروق صاحب نے کہا کہ آیوشمان بھارت سے پہلے ایک ایسی کرائسس تھی پیشنٹ کے لیے جو ابھی پیشنٹ جیسے ناظرین ہمارے ان کو پتہ ہوگا کہ آیوشمان بھارت کے ساتھ یہاں اسٹیٹ میں صحت اسکیم آ گئی آیوشمان بھارت صحت اسکیم گولڈ کارڈ تو اب ہر کسی کو پتا ہے گولڈن کارڈ کیا ہوتا ہے تو اس سے کیا ہوتا ہے کہ ایوری ایئر تقریباً 5 لاکھ تک ہم ٹریٹمنٹ فری کرتے ہیں اس پیشنٹ کو اگر کینسر پیشنٹ کو سرجری ہوگی یا کسی بھی پیشنٹ کو سرجری ہوگی ٹریٹمنٹ ہوگا اپ ٹو 5 lakhs ان کا فری ملتا ہے اس کے سے تو اس کے بغیر جیسے اگر ہم کینسر کی ہی بات کریں ٹریٹمنٹ صرف ٹریٹمنٹ پر مسئلہ نہیں ہوتا ہے کچھ ایسے جیسے ٹیسٹس ہوتے ہیں ان کے تو اس میں جیسے MRI پیٹ سکین آپ کو پتا ہے ایک بڑے کاسٹلی ٹیسٹ ہوتے ہیں پیٹ سکین میں 20,000 تقریباً تک لگ رہا ہے ایسے لگتا ہے ٹھیک تو اس میں کیا ہوتا ہے کہ دیٹ از ناٹ کورڈ وہ اس اسکیم کے انڈر کور نہیں ہوتا ہے ٹھیک
दूसरा मसला है जो मैंने पहले बोला आपको, जो 55% पेशेंट्स जो ठीक नहीं होते हैं तो उनको लॉन्ग ट्रीटमेंट घर में देना पड़ता है, दैट वो भी इसके अंडर कवर नहीं होता है। सिर्फ हॉस्पिटल में जो उनका ट्रीटमेंट होगा वो कवर होता है इसमें, तो उनका जो मेंटेनेंस है, सो दैट इज़ ए क्राइसिस। उसके लिए गवर्नमेंट ने एक स्कीम निकाली थी हमारे 2014 से वो चल रही है, कैंसर ट्रीटमेंट मैनेजमेंट फंड फॉर पुअर। तो उसमें क्या है कि अभी वो ऑनरेबल गवर्नर के ऑफिस से अभी उसका ये चल रहा है। तो उसमें क्या करते हैं हम कि हम एक सर्टिफाई करते थे एक पेशेंट को कि इसकी ट्रीटमेंट पर इतना खर्च हमें आएगा जी, और ये डिजीज ऐसी है, वो सारा स्टेज पे करना पड़ता था। उसमें अभी चल रही है वो। तो उसमें क्या दैट जो हमारा वो सर्टिफिकेट एंड रिकमेंडेशन फ्रॉम तहसीलदार कि ये किस एज ग्रुप में है, वो फिर डीसी से जाता है सेक्रेटरीट। तो सेक्रेटरीट में एवरी 2 months उसकी एक मीटिंग होती है, अप टू 50,000 रुपीज़, 50,000 उसमें मिलता है। उस जो उस कैंसर ट्रीटमेंट मैनेजमेंट फंड फॉर पुअर 50,000 मिलते हैं पेशेंट को। अगर हो सकता है पेशेंट की डेथ हुई होगी तो उसमें एक क्लास है, इट विल गो टू द किन ऑफ द पेशेंट। जो फैमिली जो उसकी जैसे हस्बैंड है, हस्बैंड की डेथ हो गई, इट विल गो टू द वाइफ, ठीक, या ऐसे वाइफ नहीं है तो बेटा या बेटी है उसको जाता है वो। तो ये उसका एक क्लास है। लेकिन जब आयुष्मान भारत आया सेहत स्कीम, तो हम जो लोकल जो मैं डिपार्टमेंट में हम करते थे उसमें भी हम 50,000 तक देते थे, कभी 30,000 20,000 एज पर जो रिक्वायरमेंट होती थी, ठीक। लेकिन जब सेहत स्कीम आई तो हमने वो बंद किया, बिकॉज उसमें क्या है कि हम 50,000 और 5 लाख, जब हमें गवर्नमेंट की तरफ से अब फ्री ट्रीटमेंट अप टू 5 lakhs आ गया तो उसकी जरूरत हमें खत्म हो गई। तो अब ये जो अब नया एक सिस्टम आया है कि गवर्नमेंट इंश्योरेंस जो है सेहत स्कीम के अंडर जो इंश्योरेंस है, लेट से हमारा पेशेंट को लगता है ट्रीटमेंट, नो ये गवर्नमेंट इज पेइंग इट थ्रू इंश्योरेंस। ऐसे ही जैसे हमारे रेडियोथेरेपी ट्रीटमेंट्स है, कुछ ट्रीटमेंट्स ऐसे हैं रेडिएशन ऑन्कोलॉजी में, आपको पता है कि कॉस्टली ट्रीटमेंट्स, IMRT, IGRT, स्टीरियोटैक्टिक रेडियो सर्जरी, जहां हम जो हमारे पास मशीन है अभी लीनियर एक्सीलरेटर जो हमारे SMH में है, उसमें सर्जरी के बगैर हम सर्जरी करते हैं, यानी ओपन नहीं करना है, उससे सर्जरी हो जाएगी, ठीक। इस टाइप का इक्विपमेंट दैट कॉस्ट अबाउट 5 lakh रुपीज आउटसाइड। अगर चूंकि उसके लिए तो पेशेंट बाहर जाते थे पहले, 5 लाख तक उन पर खर्च होता था उससे, तो अब वो फ्री है। So these initiatives are already there. Professor Sanaullah साहब, यित के जन तोय वुनुक तान कत करो कि तोय वनु बहसियत डॉक्टर कर ऐसे बेमारन मदद करने शुरुआत यम साथ अस निश मेडिकल रिप्रेजेंटेटिव आवाज, क्योंकि बहसियत डॉक्टर जो आपके फराइज हैं या जो हमारी डॉक्टर्स कम्युनिटी के फराइज है वो अंजाम दे रहे हैं। बहसियत एक समाजी कारकुन जैसे फारूक साहब यहाँ पे बैठे हैं, इन्होंने बता दिया कि हम किस तरह की खिदमत अंजाम दे रहे हैं जो यहाँ पे हॉस्पिटल्स हैं, चूंकि अब बाकी भी हमारे साथ वाबस्ता है। ऐसे वाबस्ता अख दवा कनन वोल, करेक्ट, नबर कन अस आव नुस्ख दितु तुह लिखित पेशेंटस यह द्राव यह वोत अमिस काउंटरस पे, यह हेक अमिस मदद करित। अगर अस वुछो अस वारियाहन जायन वनकस वुछान, सठा वारियाहन जायन तम सी तकलीफ ति वातान, तो अड़न जायन मेडिकल दुकानदार सोन लेखान बह 15% डिस्काउंट दिवान, बेस जाय ब्याख लेखान बह 20% डिस्काउंट दिवान। यम तिम दुकानदार यम जन सानियन सरकारी हॉस्पिटल नबर कन अमे वराई अगर वो तिम 10% 15% वो अत दोर मज यम जन वो सन प्राइवेट हॉस्पिटल तत अमे कुसमुक सवाला कह, तत बदल अख दोर अख, तत बदल अख चीज अख। तो अब ये सवाल हमारे पास पैदा होता है कि एक दवाई बेचने वाला वो किस तरह से मदद कर सकता है इस पेशेंट की। पहले जो आपने कहा कि बीमार की मदद, जो हमारे पेड स्टाफ है, डॉक्टर्स, नर्सेज, टेक्नीशियंस
स्वीपर्स, सैनिटरी अटेंडेंट्स, वट एवर जो हॉस्पिटल में काम करते हैं, इनकी ये ड्यूटी है. गवर्नमेंट इज पेइंग 2 लाख रुपीज टू ए प्रोफेसर, टू ए डॉक्टर. क्यों तनख्वाह देते हैं? क्योंकि उनकी ड्यूटी है. ये ड्यूटी है हमारी. ये नहीं समझना चाहिए कि मैं कुछ मदद करता हूं पेशेंट को. मदद हो गया जब मैं पेमेंट के बगैर. सही बात है, बिल्कुल सही बात है. मुझे लोग कहते हैं कि आपने डिपार्टमेंट बनाया, आपने बड़ी मेहनत की. मैं कहता हूं नो, गवर्नमेंट हैज बीन पेइंग मी फॉर दैट. गवर्नमेंट हैज, आपका सही बात है, गवर्नमेंट हैज बीन पेइंग मी एंड आई हैव टू परफॉर्म. सही बात है. अब कोई मेरी बात समझ. जो मेडिकल स्टाफ है, जो भी हॉस्पिटल का, ये कोई मिन्नत नहीं रखते हैं पेशेंट पर. ये हमारी ड्यूटी है टू हेल्प पेशेंट टू द अटमोस्ट लेवल. सही बात है. नंबर 8. तो अब आ गया मेडिकल, जो फार्मासिस्ट आप बोल रहे हैं, जो आउटसाइड ये है, कोई भी, ठीक. हाँ हाँ. सी, वो कैसे, उनका दुकान कैसे चलता है? अगर वो एक पैरास्टामोल टैबलेट बेचते हैं जिसकी कीमत 1 रुपए है, उसका जो कीमत है ना, वो पेशेंट के जेब से निकलता है, वो 1 रुपए. यू अंडरस्टैंड? तो उसमें उनको ये सोचना चाहिए. उसके में एक और, मैं कॉम्प्लीमेंट के बारे में एक बताऊंगा. ये सोचना चाहिए कि दिस मैन नीड्स माय हार्ट, इनको मेरी सिंपैथी जरूरत है. यू अंडरस्टैंड? या इसमें एक और, मैं अपने जो डॉक्टर्स मेरे हैं यहाँ पर, जो देखते होंगे, डॉक्टर्स वगैरह वगैरह, तो जो मेडिकल कंपनीज जो होती हैं, जो भी फार्मास्यूटिकल कंपनी, दे गिव गिफ्ट्स टू डॉक्टर्स. एब्सोल्युटली. हाँ, यूजुअली दे गिव गिफ्ट्स. हाँ, ये जैसे काम. ठीक, बिल्कुल सही है. मेरी एक अलग इसमें थ्योरी है जी. मेरी थ्योरी है, गिफ्ट डज नॉट बिलोंग टू डॉक्टर. क्या बात है. ये कंपनी घर से नहीं देती है, ये पेशेंट के जेब से निकलता है ये गिफ्ट. क्या बात. यू आर, या सही बात. दिस गिफ्ट कम्स फ्रॉम द पॉकेट ऑफ द पेशेंट, और इसका हकदार भी पेशेंट ही है. सही बात. रेडिएशन ऑन्कोलॉजी में हमने कंपनीज जो गिफ्ट देती थी डॉक्टर्स को, हमने उनको नहीं, यू गेट समथिंग फॉर द पेशेंट. जी. जैसे वो सोफा सेट, हमने बहुत उसमें ये क्या दिस. क्योंकि प्रोफेसर साहब, आपने बात की अभी जो डॉक्टरी पेशा है, जो इसके बगैर जो हमारे मतलब वो दुकानदार हैं जिनके हवाले से हमने बात की कि ऐसे सब नाजरीन ये अत कत बे हंते वजाहत करें कि ये गरस मज 4 बच या सड़क पे बेमार वुचान यह बड़ कुन अत मज यह मोहताज आसान तो अम पे करान चीज अम पे अमिस वुचान तो अमिस थप करान पत क्रॉस करनावान या पत हॉस्पिटल हावान. यथे कन सोन नुस्खे हेत कह बेमार गसान, तमिस पोस चंदस मज आसान. तमिस सह नुस्खे वन दपान कूत अत कतिस यम दवा यह यी 1400 1500. ये अमिस 1400 आसान कहीं यथे कन नुस्खे हेत वापस नीरान. अगर अमिस सैनिस दुकानदारस अतन कह गुंजाइश आसि अमिस मदद करने, अमिस पज अम साथ अमिस मदद करुन. जनाब फारूक साहब, आखिरी इसका आपका क्या रिस्पॉन्स है जो हमने अभी बात की? हाँ, बहुत अच्छा. असल में ये जो मेडिकल शोबा है, इसमें कमर्शियल की कोई गुंजाइश ही नहीं है, क्योंकि एक पेशेंट को आप इंजेक्शन लगाते हैं, उसके बाद उसको दर्द उठती है, उसके बाद उससे पैसा मांगते हैं, तो ये दिमाग में भी नहीं आता है. किसी को ऑपरेशन करेंगे कि हाँ, एक सिस्टम बनाना चाहिए कि डॉक्टर साहब कोई तनख्वाह लेता है या कोई है, लेकिन इसमें पेशेंट को मतलब ऐसा नहीं होना चाहिए. इसके लिए एक सिस्टम बनना चाहिए, जैसा बाहर है अभी ये जो आयुष्मान भारत है या दूसरी चीजें हैं, तो उसमें देखना है कि भाई ये गवर्नमेंट को भी, एक पब्लिक को भी देखना है कि भाई एक को कोई अफोर्ड करता है उसके लिए तो ठीक है, लेकिन ये तो ये जो मेडिकल है, ये तो उसके लिए भी, कोई डायबिटिक है ये करोड़पति भी हो सकता है और गरीब भी हो सकता है. इसमें कोई ये डिस्क्रिमिनेशन नहीं होनी चाहिए. तो मेडिकल ही इमरजेंसी इज ऑलवेज इमरजेंसी. तो हमने क्या रखा है, हमने रखा है कि कोई भी जो भी गरीब पेशेंट हो जो अफोर्ड नहीं करता, हमारे दरवाजे ओपन है, कोई भी आ सकता है हमारे पास इस वक्त ऑलरेडी 1500 पेशेंट जो रजिस्टर्ड हैं, जो रेगुलरली वायर बाउंड, उसमें करीब 22 लाख रुपया हम महीने को फ्री मेडिसिन देते हैं. तो उसके अलावा हमने वी हैव एस्टेब्लिश्ड 2 फार्मेसीज. एक तो इन द विजिलिटी ऑफ SMHS और एक तो हमारी जो मेन ऑफिस है हमारा 12 पत्थर, वहाँ कोई भी दवाई परचेज कर सकता है
नॉन प्रॉफिट बेसिस। कंक्लूडिंग मैसेज दे हमारे पास वक्त। उसमें क्या है, बहुत सारे इंजेक्टेबल या कोई भी है, उसमें एमआरपी, मैं एक दवाई का नाम बताता हूं, एक दवाई का उसका एरिथ्रोपोएटिन इंजेक्शन है, उसका एमआरपी 2300 रुपीज, मगर उसमें बेसिक जो कॉस्ट है वो 800 रुपया ही है। ही हैज राइट टू सेल इट 23। ऐसा नहीं होना चाहिए। हमने क्या किया, हमने 2 फार्मेसी एस्टेब्लिशमेंट की है, जहां एक जर्नल पेशेंट, जर्नल पब्लिक, वहां अपने जो हमारा बेसिक चीज है हमने 2-4% उसमें चढ़ाए हैं, तो वो वहां बहुत ही खुशाइन बात है जो जनाब फारूक साहब आपने बात की। प्रोफेसर सनाउल्लाह साहब, आखिरी हमें रिस्पॉन्स आपसे चाहिए कि जो हमने अभी अटेंडेंस की बात की, अस्कर गरगन बचन हज कत मन तो अकिस गरस मज आखिरी सवाल ये अख जनान, यह मोज हज, करेक्ट, अमिस अति नेचू, बेस नोश, बस बेस कहीं, यह जनान बेमार, अमिस मदद जरूरत, अमिस हेल्प जरूरत, यह मद्देनजर न थयित अकिस अमिस नोश कि यह मे हश, यह मद्देनजर न थयित कि बहसियत यह बेमार, तो किस तरह से इसकी खिदमत करनी चाहिए, बच्चे को क्या करना चाहिए, नटशेल आपका आखिरी मैसेज। सबसे पहले मैं बताऊं, अगर किसी भी सोसाइटी की, किसी भी इंसान की हमें ये तशख़्ख़ुस करना हो कि इसकी एजुकेशन लेवल कितनी है जी, तो हमें ये देखना है कि बीमार के साथ इसका रवैया कैसा है जी, बीमार और बूढ़े, यू अंडरस्टैंड। अगर हमें लगा कि इसका रवैया इनके साथ बहुत अच्छा है तो समझना चाहिए कि ये एजुकेटेड इंसान है जी, या चाहे वो औरत हो मर्द हो, दर्द दिल के वास्ते पैदा किया इंसान को वरना के लिए, या अगर जब मैंने कहा एम्पैथी, हमें वो एवरीबडी जो भी पेशेंट है, अटेंडेंट है, वो अपने आप को उस लेवल पर रखना है, ऑटोमेटिकली सब ठीक हो जाएगा। प्रोफेसर सनाउल्लाह कुची साहब, आपका बहुत बहुत शुक्रिया दूरदर्शन केंद्र श्रीनगर को अपना वक्त देने के लिए। जनाब फारूक अहमद भट्ट साहब, आपका भी बहुत बहुत शुक्रिया। नाज़रीन मोहतरम, कंक्लूजन में डॉक्टर सनाउल्लाह साहब ने बिल्कुल परफेक्ट इशारा दे दिया, दर्द दिल के वास्ते पैदा किया इंसान को, वरनतात के लिए कुछ कम न थे कर्रोबियां, प्रत कंस पज ऐसे मदद करुन। अजकिस यथ प्रोग्रामस मज युतुय, नविस शुमारस मज करो बे मुलाकात। अस्सलामु अलैकुम।